राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, आज आपने एक कहाणी सुनाऊंगी भाई। सत्य घटना है, है तो बणी होड़ी, लेकिन है अजीब सी। फिर भाई न्यू कहा करै हैं कि भगवान कुछ भी कर सकै है, तो इस खातर कोई नामुमकिन बात नहीं है, कुछ भी नामुमकिन नहीं है। तो सुनियो और बताइए आपने किसी लागी। कि अपणी बेबे रहवै है पानीपत, और उनका पड़ोसी है भाई एक, वो अंकल कहा करै उसनै, और मन्नै भी देख राख्या है वो। इब तो वो भाई गुजर गए, साल सारा हो गया। तो उननै भाई बता राखी थी या बात बेबे तै, है के बेबे, इसा इसा बेल्या मन्नै वो देख्या चमत्कार भगवान का, फलाणा फलाणा गाम में न्यू न्यू हो रही है, अर मैं दूर जाके देख के आया था। तो वो पूछण लाग गया कि अंकल जी, इसा के था, बता दे तू हमनै। तो भाई उननै बताया उसतै, है के बेबे, एक गाम में, वो गाम का नाम तो भाई म्हारै ध्यान नहीं इब, और वो गुजर गए अंकल, तो मैं जाके देख के आए थे। अक उस गाम में मुसलमान थे और एक मुसलमान का भाई ब्याह हो रहा था, बाळक होण आळा था, जेठा बाळक था। तो किसे कारणवश वा बहू गुजर गई, बीमार होई, कुछ के होया भाई उसकै, तो वा गुजर गई। जड़ै नौमा लाग रहा था उसनै, बच्चा होण आळा था, दो बच्चा होण तै पहले गुजर गई। और भाई सबनै बेरा है, हिंदू धर्म में तो भाई अंतिम संस्कार करै हैं, लाश नै जला दे हैं, और मुस्लिम धर्म में वो गाड्डा में मान लो खोद के नै अर दाब दे हैं। तो भाई वहाँ दाब आए, गाड्डा में दाब आए, तो 7-8 महीने बीत गए मरी नै उसनै। तो एक जमींदार भाई गाम का, इन्होंने खेत थे उसके, एक दिन वो खेत में जाण लाग रहा था, तो उसनै गाड्डा में बाळक की रोण की आवाज आई। आई तो उसनै भाई जितोड़ आवाज आवै थी, उन्होंने गया तो उसनै कुछ नहीं दिख्या, सिर्फ उस दिन उसनै आवाज आवाज सुणी। हाँ, तो घरां आ गया भाई, घरां आ गया तो ना घर क्यां तो उसनै बताई उस दिन। तो बहम सा रह्या उसकै, अक बाळक की आवाज तो आवै थी रोण की, लेकिन बाळक नहीं दिख्या मन्नै। तो अगले दिन फेर वो खेत में गया, तो उसनै, उसका बहम सा तो होए रहा था, अक आज माड़ा और ध्यान तै देखूंगा, देखां, दिख्या तो, सुण्या तो कुछ। तो उस दिन फेर उसनै भाई बाळक की आवाज भी आई रोण की, अर बाळक भी दिख्या उसनै बैठ्या, गाड के धोरै बाळक बैठ्या है। तो तोळे तोळे उसनै पां ठाए, दूर तै देख लिया उसनै, हाँ है बाळक, आज पक्का बाळक है। उसनै दांव सुथरी ढाळ देख्या, तो इतणा आया, इतणा भाई फेर वो गायब हो गया बाळक। तो फेर घरां आया, फेर उस दिन उसनै अपणे घर क्यां आगै बताई आके नै, के न्यू अर न्यू बोल्या एक बाळक देख्या, बोल्या आज मन्नै गाड्डा में देख्या, बोल्या काल तो मन्नै दिख्या नहीं, काल तो मन्नै रोण की आवाज सुणी थी, अर आज तो मन्नै वो देख्या, इतणा मैं उस लग पहुँच्या, इतणा बोल्या फेर गायब हो गया। तो फेर उननै भाई आस पड़ोस आळ्यां कै बताई, तो उसकै बहम सा हो गया, भाई बाळक था अर गया कड़ै। और भाई जिनकी वा बहू मर रही थी, उन तक भी वा बात पहुँच गई, उन्नै भी बेरा लाग गया। और सरपंच तै भी बता दिया, भाई न्यू अर न्यू गाड्डा में बाळक देख्या है, रोण की आवाज आई अर बाळक देख्या, तो फेर वो बाळक न्यू नी बेरा गया कड़ै। तो मन्नै इसा शक है कि वो गाड में ए गया बाळक। तो बोले, अक भाई तेरै शक है अर तन्नै देख्या है, तू के झूठ बोलै था, पहले ना कही तन्नै। तो भाई चालो, सारयां की भाई सलाह बण गई गाम आळ्यां की, अक चालो भाई दो दो चार चार माणस, मान ले घर गेल्लै एक एक दो दो माणस जाए के नै चले गए माणस। और उननै भी ले गए भाई जिनकी बहू थी, अक चलो भाई देखांगे के सौदा होड़ै, के हो रहा है इसा। तो चले गए सारे, चले गए तो भाई, अक भाई न्यू तो के बेरा लागै है, ना उननै बाळक दिख्या उस दिन तो, और ना ओड़ै कुछ नहीं दिख्या, कुछ नहीं पाया। तो भाई न्यू तो बोल्या के बेरा लागै है, गाड खोदणी पड़ेगी। तो उननै के करया भाई, अक भाई गाड खोदो राम राम तै, अर गाड में भाई वह मुसलमान न्यू धरया करै हैं, बतावैं हैं, ले हमनै तो जाके देख्या नहीं है, है के भाई लाश नै बैठा के नै अर ऊपर छात दिया करै हैं अर फेर माटी दिया करै हैं। तो भाई वा गाड खोदी सहज सहज, अक भाई कुछ होगा तो आराम तै खोदियो, खोदी और देखें तो भाई सब हैरान रह गए गाम के। तो वा माँ की लाश सै नू की नू, और वो अपनी माँ का दूध पीण लाग रहा है बाळक। देखो, मरे हुए को पैदा होके ना अर दूध पीण लाग रहा है, 7-8 महीन्यां का बाळक। तो भाई सब हैरान हो गए देख के ना। ठाया भाई उन्नै बाळक को, बाळक जिंदा, दूध पीवै, दूध आवै उसकी माँ की छाती में तै। तो भाई अपणा बाळक नै ठा के ना अर घरां ले आए और उसनै भाई उल्टा फेर दाग दे दिया उसतै। तो देखो भगवान की माया भाई, इसकी तो लीला न्यारी ए है कि यू सात ताळ्यां भीतर भी भाई खाण नै दे दे, पीण नै दे दे, अर भाई जब लेणा हो, ले भी ले, अर भाई कुछ जवाणा हो, तो भाई चाहे कित्ते भी हो, ओड़ै भी उसनै चुग्गा पाणी पुचावैगा। ये सब भगवान की लीला है, और भगवान खातर कुछ नामुमकिन नहीं है। सब नै बेरा है भाई। तो घरां ले आए, तो फेर न्यू कहैं, 5-7 दिन पाछै फेर जाके देखण लाग गए, अक लाश 7-8 महीने वा लाश नू की नू रही, ना सड़ रही, ना गळ रही, ना कुछ, अर दूध आवै छाती में तै। अक ल्या इब फेर देख के आवां उसनै एक बार, अक वा लाश किसी है, नुए है, के है। तो वे हटके फेर उन्नै जाके नै देखी वा खोद के नै, तो उसका कंकाल बण्या पाया। देखो, वा अपणे भगवान नै वा बेटे खातर, देखो, मरी मरी, ना वा सड़ी, ना वा कुछ, अर दूध दिया। देखो, ओड़ै उसतै भाई मारणिया भी यू है, बोल्या जवाणिया भाई, बहुत ही अजीब रोंगटे खड़े करण आली कहाणी है या। तो सुणां भाई, जब भी नू लागै, ए भगवान, तेरी लीला न्यारी है भाई। तो उसका नाम भाई फेर नू कहैं, उसका तो हो गया कंकाल भाई, उल्टा ए दाग दिया है। और उसका नाम फेर भाई कबरू धरया नू कहैं, क्यों वो कब्र में होया तो उसका नाम कबरू धरया, जेठा बच्चा था। तो नू कहैं फेर वो बड़ा हो गया भाई, ब्याह हो गया, तो उस कबरू के छह छोरे होए। छह छोरे होए, और जो अंकल जी नै बताई थी या बात, तो वह उसके भी नहीं जचे थी भाई। नू कह था, मेरे भी बेबे जचे कोनी थी या बात, मैं भी बोल्या, फेर मन्नै भी नू हो गया, तो उस गाम में मैं जाके देख के आऊँगा, जी मेरै या बात जचेगी। तो गए भाई उस गाम में वो, तो नू कह थे, 5-7 साल पहले की बात है, अक जब गया था, जब तक तो भाई वो कबरू तो जीवै था, अर छह उसकै कबरू हो रहे हैं। गाम आळ्यां नै बताई भाई, पूछी कई गाम आळ्यां तै, अक भाई या बात नू अर नू बोल्या सुणी है हमनै इस गाम की, तो बोल्या या बात साच्ची है अक झूठी? बोल्या भाई साच्ची है, अर जीवै है बोल्या वो कबरू भी, तो बूढ़ा हो रहा है, अर छह हो रहे हैं भाई उसके तो छोरे। तो बाहण बेटियो, देखो आप भगवान की माया बेबे, भगवान की लीला किसी है या देख लो। जब इसनै लेणा होगा तो भाई बैठे बैठे लुढ़का देगा, अर जब इसनै जीवन देणा होगा, देखो मरी हुई माँ कै भाई, मरी हुई माँ कै बेटा पैदा भी कर दिया, और वो माँ की लाश भी नहीं सड़न दी, उसका दूध भी उतरया अर दूध पिया। देखो 7-8 महीने देखो वो पाळ्या, और वो कब्र में तो भाई गुडलियाँ चालण लाग गया था, तो बाहर लिकड़्या करदा। वो भगवान नै रास्ता भी दिया उसतै, इतणा रास्ता था कब्र में कि वो कब्र में भाई उसमें कोई लिकड़्या आवै तो बाहर लिकड़्या करदा। तो जब वो उस माणस नै दिख्या था, वो थोड़ी बहुत बार बाहर लिकड़्या करदा भाई देखण खातर। या सब भगवान की माया है भाई, भगवान के खेल हैं, भगवान की लीला न्यारी है। तो हम नू कह द्यां भाई, हम इतणे स्याणे हाँ, इतणे ज्ञानी हाँ, कुछ नहीं हाँ। जो भगवान के हाथ में है जो कुछ सै, यू ए मारणिया है, यू ए जवाणिया है, यू ए सब कुछ करणिया है। देखो उस भाई मरी होड़ी माँ कै क्यूकर तो पैदा होया, और क्यूकर भाई उसकै मरी होड़ी माँ कै दूध उतरया। तो एक सोचण आली बात है भाई, जचण की तो बात भाई नी है, फेर भी नू है, भगवान पै शक भी नी कर सकदे, भगवान कुछ भी कर सकै है। बाहण बेटियो, आपनै किसी लागी भाई, जिसी भी लागै कमेंट में जरूर बताइयो भाई। हम भी सुणी होड़ी कहवां हाँ, अर बिल्कुल सत्य घटना बतावै था भाई यो अंकल, के झूठ बोलै था, झूठ नी बोलै था, तो देख के आया था। तो इस भगवान के घर भाई किसे चीज की वा नहीं है, इसनै जो कुछ करणा है वो कर सके है यू, कोई इस खातर कोई भी बात नामुमकिन नहीं है। तो बताइए आपने या कहाणी किसी लागी? राम राम, जय हरियाणा, जय भारत। कह तो या बेबे ने भी राखी थी भाई 2-3 महीने पहले, फेर मखा ल्या आज मैं अपने चैनल पर भी सुना दूँ इस बात ने, तो और लोगां तक पहुँचेगी भाई। तो बताइयो भाई, या कहाणी आपने किसी लागी? और सुनी भी नहीं होगी या कहाणी, एक विचित्र सी घटना है भाई, या बहुत विचित्र घटना है भाई, या बहुत कम लोगां ने सुन राखी होगी। तो बताइयो आपने किसी लागी, और साची लागी हो, झूठी लागी हो भाई, वो तो आप अपने सोच है भाई, विचार हैं। तो हम तो भाई अंकल ने भाई साची कहा था और खुद देख के आए थे, तो भाई हम तो साची मानां अंकल की बात। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।